के घरवा आवेली मैया बगवा सवार होके हाली मैया शेरा वाली। भक्तन के घरवा आवेली मैया बगवा सवार होके हाली मैया शेरा वाली। मैया शेरा वाली नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा वाली। नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा वाली। मैया जोता वाली हाथवा में शोभेला तिरसुल कटारी माई पर चढ़ेला पान सुपारी। हाथवा में शोभेला तिरसुल कटारी माई पर चढ़ेला पान सुपारी। बेली चमेली माई के मनाओ न भावे जे आवे पूजा करे ओढ़ाउल चढ़ावे। जे आवे पूजा करे ओढ़ाउल चढ़ावे। खुश होला मनवा पाके दर्शनवा माई कहाली मैया जोता वाली माई पहाड़ा वाली। नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा वाली। नवमी में 9 दिन पुजाली मैया जोता वाली। मैया जोता वाली म्यूजिक बाय रंजीत राज। माथे मुकुट शोभे बिंदिया लार हो देखो नवैली माई सेवा का द्वार हो। सेवा का द्वार हो माथे मुकुट शोभे बिंदिया लार हो देखो नवैली माई सेवा का द्वार हो। रिद्धि सिद्धि संग शेर के सवारी अवतारी आज भैरव के दुलारी। अवतारी आज भैरव के दुलारी। आशिक वजय को है राइटर चंदन आयरन देवी कहाली मैया शेरा वाली। मैया शेरा वाली नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा वाली। नवमी में 9 दिन पुजाली मैया जोता वाली। भक्तन के घरवा आवेली मैया बगवा सवार होके हाली मैया शेरा वाली। मैया शेरा वाली नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा वाली। नवमी में 9 दिन पुजाली मैया शेरा